जमुना जिला के जिलेबी हो मर्द ये खड़ा बावन मैंने पूछ ली क्या। रुका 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 पूछ ले तनी। कहो भैया कोचा चौका पर जाएगा वो कैसे जाए? मदे को हराना खत्म बका हो। लागत एक मैं कभी खत्म बा। क्या कहत रे? क्या कहत रे? क्या पापा पा कहले बड़े? अरे का सुना तो बका रे। पागल हो का रे? काहे कही तेरे मारते हैं हमारे के? अरे सर पागल हो का रे? हमें कुछ समझ में नहीं आवत। अरे सर एकदम पागले बटे का रे? मार मार के हमार कपार एकदम फुला दहलस। दिमागे हमार खराब कर दे। और ये भाई देखना एका से रास्ता पूछत नहीं तो मार मार के हमार कपार एकदम फुला देले बा। देख भाई तू तो एकदम समझदार लागत रे। देखू हमार बहुत जरूरी काम बा। देखू कोचस चौक पर जाके बा हमके रास्ता बता दे। खाना मिली बहुत सारे रे एक जना तो हरने फेल बटे। ये मदे लागत तो चश्मा उसमें पहन ले वही तो बता दे। ए भाई ए मदे कोचस चौका पर जाए के बा कौन रास्ता जाई? ए बाबू चल रास्ता दिखाओ तनी। ये रास्ता चल जाई। हां ये सीधे जन बा ना ये तो चल जा सीधे सीधे जाके दाहिने मुड़ जी ह। बोक साला रे लागत है कोई मरवे फेल बा। और ये मर्दे हे लागत सब एक ही खानदान के बारसन। हे रास्ता रे हे रास्ता हो देखबे। प्रणाम प्रणाम चलो तनी। भाई कुछ काम मिली ना तो कहियो जा करे के। ताजा फल रसदार बड़ुए अब ही तो गरम बाजार बड़ुए। चल ठेला पाया के लाले हो बीछी के हो। अब बोला का भाव बा तोहरा लीची के हो। और ये मर्दे ये हनिए के हमरा के चुतिया बनौले रहसन। रुक रुक आज हनी के बुधू बनाओ तनी। रुक रुक जा तो समझाइए दे। रुक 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 यानी के काम चाहिए ना काम आज दिवावत में समझा दे। बात घबरा समोत। ई तो साला बहिरे बा एकरा से का कहबो? अरे ई तो साला एकरा स्पीकर खत्म बटे एकरा से का कही हम? ए भैया काम चाहिए तो हम लोग के चला जा हम काम दे तनी। तोरा खातिर काम बा सुनाता ना? हाँ सुनाता। हो जातना रोड पर गाड़ी है सो ना मॉल के लाइन से जा दी है ट्रैफिक मत लगा दी है सुनाता? हाँ सुनाता। जातना गाड़ी आवती सो ना मॉल के लाइने से जा दी है
लागे के ना चाहिए तो पगार ना मिली। ठीक देख तोरो खातिर काम बा, हाँ 300 रुपया मिली, ठीक है 300 मिली। हाँ जान तो का काम बा, हई रोड पर जितना लोग आई हैं, हाँ गांव के जितना लोग आई है ना, सब करा के कोचस चौक पर जाए के रास्ता बतावे के बा, बतेबे ना। देख तोरो खातिर काम बा, तोर हेडलाइट फ्यूज बा ना, हाँ तो ठीक बा। देख अब खेत देखता है ना, लौकता हाँ लोको तो साला कहल रहे कि और बनी हेडलाइट फ्यूज बा। अब खेत देखता है ना, ओकरा में जतना कुछ जामल बा, जतना कुछ जामल बा ना, सब के कबार के शाम के फेंक देवे के बा। अब तोरो के 300 रुपया मिली, जानले। आ तोहनी के शाम के 900 रुपया मिली। आ देखू एक और खेत में खड़ रही ना तो 1 रुपया ना मिली, जानले ना। धान मत कबरियो सन, ये ना कि धान धर के कबार दी हो जा तो 1 रुपया ना मिली, और ऊपर से डांडो लग जाई, बुझाइल। तोरा समझ में आइल हाँ तो काम करी है ना तो ना मिली। तोरा रे ओ सुनाइल हाँ तो काम करी है जौन जौन कहले बानी, बुझाइल ना। हम जा तनी तो बढ़िया से काम करियो सन। अरे आई हो दादा लेबू का तू जान जान अपन जलवा दिखा के। भैया जी की गुप्ता आप सबके गोड़ लग प्रणाम करते हैं। भैया हम चंदन कुमार गुप्ता आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं, आशीर्वाद की कामना भी चाहते हैं। भैया हम ज्योति कुमार बिरैया आप सबके पैर छू के प्रणाम करते हैं। भैया हो हम के सिंघानिया, राउर सबके बेटा, राउर सबके दुलारा, राउर सबके प्यारा, राउर सबके पैर छू के प्रणाम करतनी, आशीर्वाद के कामना चाहतनी। भैया रोज हमनी के ई कॉमेडी में देखले हैं जा कि एगो बहिर बाटे एगो आन्हर बाटे, तो यहनी के एगो बढ़िया लड़का जाके कैसे बुर्बक बनावता, ओकर फायदा उठावता। तो प्लीज रउआ सब ऐसे मत करब जा, केहू के फायदा उठावल ठीक ना होला। रउआ सब जाके ओके समझाइब जा, सही रास्ता पर लेके आइब जा। और हाँ हमनी के चैनल बाटे के फिल्म, तो रउआ सब हमनी के चैनल के सब्सक्राइब करब जा, लाइक करब जा, कमेंट करब जा, शेयर करब जा, और कमेंट में जरूर बताओ जा कि हमनी के वीडियो कैसा लगल है। तो भैया हो ऐसा ही रउआ सब आशीर्वाद बनौले रही जा, हमनियों के हर सहारा हर वीडियो भेजब जा रउआ सबके मनोरंजन खातिर। तो ऐसा ही आशीर्वाद दी जा। जय भोजपुरिया समाज। जय भोजपुरिया समाज।